ब्लॉग की शुरुआत सुबह वाली चाय के साथ। हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। सुबह उठ के मैंने पिया नॉर्मल पानी और मैं चली गई थी नीचे। नीचे जाके फिर मैंने चाय चढ़ा दी थी। चाय बनी इतने फिर मैंने दो रोटी भी बना दी थी, क्योंकि मोनू सुबह सुबह खेत में जाया करे तो मतलब खाली पेट कोन जाण दिया करां हम। चाय के साथ दो रोटी खा लिया करे, फिर दोपहर ने खा लिया करे सब्जी वगैरह अगले। फिर मैं अंदर आई तो देखे पापा बेटी सुते थे, जसवी तो उलट पुलट सुती थी। इसी सो आवां कुकरे, सो कुकरे, नुए सारी रात कोई अनूना कोई अनूना, मतलब नुए सोया करे। फिर हम चाय पी के चल दिए थे नीचे। जसवी बोली, "पापा, पद्दी चढ़ूंगी।" फिर पद्दी चढ़ के जसवी देख लो कितनी राजी हो रही। इसने बस सारी हाण उड़दे चाहिए, अड़बैद में ही राजी रहा करे है या। फिर ये पापा बेटी बाहर चले गए थे। फिर ये आए तो देखो जसवी कितनी खुश हो रही है, मतलब बाइक पर जमा पूरी राजी हो जाए। फिर ये आए तो मेरी माँ आटा लगाण आई थी। जसवी बोली, "दादी, मैं भी आटा लगाऊंगी।" देख लो ठुमकी सी कुकर आटा लगावे है। फिर मेरी माँ रोटी बनाण लगी थी और मैंने मेरे पापा तक रोटी दे दी थी सुबेरे आली। फिर जसवी बोली, "दादा, मैं भी खाऊंगी।" फिर मेरे पापा ने जसवी तक भी रोटी खुआ दी थी। फिर जसवी दोबारा बाइक पर चढ़ गई थी और करण लगी थी अड़बैद। फिर इसके पापा बोले, "बेटा, राम राम कर दे।" फिर जसवी बोली, "नहीं करूँगी।" फिर इसने कर तो दी, फिर राम राम कर दी। फिर बोले, "नमस्ते कर दे।" नमस्ते भी कर दी। फिर बोले, "चुप कर दे," तो चुप भी कर दी। फिर इतनी देर में आ गए थे गौशाला आला, मैंने इनके डाल दिया था दलिया और अंदर आ गई थी मैं। सब्जी मैंने आज लौकी की बनानी है, तो मैंने उसके खातर काट ली थी और फिर छोंक दी थी सब्जी। सब्जी छोंक के फिर मैंने जसवी ने नुहा दी थी। नुहा के जसवी बोली, "मम्मा, क्रिकेट खेलूँगी, क्रिकेट खिलाओ।" फिर मैंने या क्रिकेट खिलाई। फिर जसवी ने एक दो बार बैटिंग करके ना, फिर जसवी भी बोर हो गई थी, बोली, "बस ये कोन खेलदी।" फिर जसवी चली गई थी बाहर और फिर मैंने रोटी खाई। फिर जसवी आ गई थी, जसवी खाण लगी थी चने, मतलब बाकली बनाई थी वो, और मैं ऊपर आ गई थी। ऊपर का मतलब वो सारा सांग वांग खिंडा पड़ा था, सुबेरे नू का नू छोड़ के चले गए थे पापा बेटी। फिर मैंने सारा रूम सेट करा, झाड़ू पोछा कर दिया था और रूम सेट कर दिया था। फिर मैं बाहर आई तो देखे कपड़े सूखण आए थे, तो कपड़े भी सूखे गए थे, मतलब सवेरे जल्दी धो दिया करा हमने कपड़े, तो ये कपड़े उतार ल्याई थी। फिर इतनी देर में आ गए थे पार्सल आले भैया, इनने कोड बताया और इनने मेरे तक दो पार्सल पकड़ाए। फिर पार्सल लेके आई मैं, मेरी माँ भी वेट में पाई। फिर मेरी माँ पे एक पार्सल की ओपनिंग कराई और एक ने मैं ऊपर ठा लाई, क्योंकि जसवी खोलने कोन देवे थी। फिर मैंने ऊपर आके खोल्या तो इसमें मैंने मंगवाई है मतलब ब्लैक हेड्स रिमूवर मशीन। मतलब कदे यूज़ तो कोन करी, मैं पहली बार यूज़ करूँगी। पहले मैं यूज़ कर लूँ, आप फिर करियो, मैं आपने बताऊँगी कि कुछ है इसका रिजल्ट। इसमें सेल डल्या करे हैं, चार्जेबल तो कोनी है, वो ही यूज होया करे हैं। इबे तो मैं भी यूज़ कोनी करती, कोई फंक्शन वगैरह होगा जब मैं यूज़ करूँगी और आपने बताऊँगी। मतलब मेरे ज़्यादा नोज पे ब्लैक हेड्स और मतलब इसका रेट भी बताऊँगी, इबे तो ध्यान में कोनी मेरे कितना का है। बाकी या दिखण की अच्छी लागत थी, इसमें चार ऑप्शन भी है, कौन सा भी आप यूज़ कर सको। फिर मैंने बना दिया था रूहअफ़ज़ा पानी और रूहअफ़ज़ा पानी पी के फिर मैं सो गई थी, नींद आवे थी। फिर उठी तो देख्या मेरी माँ तुरपाई करने लग रही थी, जो मैंने सूट सिला था एक दो दिन पहला, उसको तुरपाई कोनी हुई थी, तो फिर मेरी माँ तुरपाई करने लगी। और फिर मैंने चाय चढ़ा दी थी दोपहर वाली। फिर मोनू तो खेत में जा रहा था, आज मैं मेरी माँ आए थे। फिर मैंने मेरी माँ तक चाय पकड़ाई और फिर मैंने अपनी भी घाल के बिस्किट के साथ चाय पी ली थी। और फिर मैं चल दी थी टेलर के सूट सिलने देण मेरे। टेलर के तै आके फिर मैंने मतलब दोपहर ने जो रोटी राटी खाई थी उसके बर्तन हो गए थे चा चू के, तो वो बर्तन धोए, मतलब हमारा तीन टाइम खाना बना तो बर्तन तो लगभग रह जावे सारे, सारी हाण, मतलब कदे कदे ऐसा मौका होया करे जो सिंक का जमा बिल्कुल खाली हो। कई बार तो ऐसा अगर धो के हटा, एक दो बर्तन नुए लिकड़े जाओ, उल्टा ही वो सिंक में धरना पड़े। फिर मैंने सारे बर्तन धो दिए थे। फिर बर्तन धो के जसवी बोली, "मम्मा, बाहर चलो, बाहर चलो।" फिर मैं और जसवी मखा इतनी धूप में कित जावांगे, हम नोहरे में ही चले गए थे, क्योंकि उड़े मेरी माँ थी। फिर हमने देख्या मेरी माँ तो भैंस ने नुहाण लाग रही थी और मतलब बाछी बुछिया तक पानी पिया दिया था गायां तक। फिर मेरी माँ ने भैंस नुहा दी थी और मेरी माँ ने एक मतलब अंगूर की बेल लगाई है, ये उरे ते लेके आए थे नर्सरी में ते। पहला तो सूख गई थी, फिर ये तो उल्टी फूट गई, बारिश बुरिश आई ने उसते उल्टी हरी हरी हो गई। फिर मेरी माँ तो सामण लगी थी थान और मतलब सारे गाय गू भैंस काटी है, बांधी थे परली साइड। फिर मैं आ गई थी घरां, जसवी चली गई थी बाहर अपने दादा के लिए। मैंने आके कर दी थी खाने की तैयारी। आज बनावांगे हम कढ़ी चावल। तो बाल्टी में लासी छान के हम फ्रिज में धर दिया करां पीण खातर। तो उस बाल्टी में मैंने बेसन घोल लिया था, फिर छोंक चढ़ा दिया था। प्याज, टमाटर में थोड़ी सी भ्योई ओड़ी मूंग की दाल, आच्छी देर पहला भ्यो दिया करूँ, वा भी डाल दिया करूँ कढ़ी में। फिर मैंने छोंक चढ़ा दिया था, फिर गैल चावल चढ़ा दिए थे। इतना जीरा भुना, इतना फिर मैंने चावल चढ़ा दिए थे और फिर प्याज टमाटर डाल दिए थे, ब्राउन ब्राउन से हो गए थे। फिर मैंने कढ़ी रोड़ दी थी। कढ़ी उबलण लगी इतनी देर में, फिर चावल भी बन गए थे। मतलब आज पहली बार बने इसे, तो मतलब छोटे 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 सुराख हो के, मतलब खिलमा खिलमा से मस्त बन गए थे। बाकी बना तो हर बार मस्त करे, बस या चीज़ अलग थी इसमें, मतलब मोर थे छोटे छोटे। फिर मैंने सुबेरे खातर चावल भेज दिए थे। फिर मैं ऊपर आई तो मैंने देख्या मौसम भी मस्त हो रहा था। फिर मैंने उरे भी छोटी सी क्लिप बनाई, मतलब लाल लाल हो रहे थे सारे बादल। फिर मेरी माँ और जसवी चल दिए थे बाहर, मतलब मंदिर में शनिवार का दीवा लगाण शनिदेव महाराज का। फिर चावल और कढ़ी बन गए थे, मन्ने भूख लग गई थी, तो फिर मैंने रोटी घाल ली थी और खा ली थी। फिर इतनी देर में जसवी आ गई थी, जसवी बोली मैं भी खाऊंगी। जसवी की कढ़ी और लौकी तो जमा फेवरेट और चावल। फिर मैं खुआण लगी जसवी, जसवी नाट गी, बोली मैं तो खुद ही खाऊंगी। खाओ तो के थी, जमा फतूर उतारे थी इसने, खुद के कपड़े भर लिए, सारा मेज का कवर भर दिया। आज के ब्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट ब्लॉग में। राम राम जी।